त संगवारी हो, जैसे कि आप सब झन ला पता हवय, 3 तारीख के छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार छेरछेरा तिहार ला मनाइन हे छत्तीसगढ़िया समाज ह। उही बीच म एक वीडियो ह उठ के सोशल मीडिया म बहुत ज्यादा तेजी से वायरल होवत हे, जो कि कुछ नया अंदाज म छेरछेरा तिहार ला मनाइन हे तेखर पाय के। संगवारी हो, आप मन भी अगर वो वीडियो ला देखिहा ना, त बहुत ज्यादा हक्का बक्का रह जहू, काबर कि कुछ नया अंदाज भाई, पहली बार नया अंदाज म छेरछेरा तिहार ला कुछ लोगन के माध्यम से, कुछ लोगन के द्वारा से मनाए गइस हवय। साथ ही साथ एक चीज अउ बताना चाहता हूँ भाई, छेरछेरा तिहार छत्तीसगढ़िया समाज के पारंपरिक तिहार हरे। छेरछेरा म लोगन मन घर घर जाथे और इच्छा अनुसार से घर वाले मन ओला दान के रूप म दिए जाथे, छेरछेरा के रूप म दिए जाथे, चाहे ओह चाउर, दार, भाजी, कोदई, चाहे ओखर घर म जो भी सामग्री हवय, वो इच्छा अनुसार से दिए जाथे और छेरछेरा के पावन जे तिहार हे, ओला मनाए जाथे। संगवारी हो, उही बीच म ना एक वीडियो ह बहुत ज्यादा सोशल मीडिया म जेन वायरल होवत हे, वो वीडियो ला भी अपन देखबो और साथ ही साथ आप मन ना कमेंट करके बताहू भाई, एक कि नया अंदाज आवय कि नो हे। तो चलो फिर आप मन ला दिखाना चाहथन छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार छेरछेरा, जो कि 3 तारीख के मनाए गइस हवय और पारंपरिक तिहार म कुछ नया अंदाज म ए छेरछेरा तिहार ला मनाइन हवय। तो चलो फिर संगवारी हो, देखथन वो वीडियो ला, ओकर बाद कमेंट करके बताहू भाई कि कैसे लगिस ए नया अंदाज छेरछेरा तिहार हा। तो फिर चलो। पूरा छेरछेरा टीम के एहे आहे फरमाइश, किरीस का सुनो ना, किरीस का। छेरछेरा टीम, किरीस का सुनो ना, किरीस का, किरीस का। चिल्ला दिया और चिल्ला लिया। अब तो बोलो ना, बोलो क्या किया? ओ बेटा, आके दुनिया में भी अगर प्यार न किया तो क्या किया? अरे बेटा।